रंगना कमाई है ना, सुन तो का ये हो? पानी पोटल छोड़। अच्छा रुक। हाँ बोला तो होनिए के ठीक बा का। कि खाना बना लेबू सोना, खा लेबू सोना, बिस्तर पर जाकर टांग पसार के सूत जेबू। अच्छा मन तारा कहे को मतलब जे मेहरारू सन के आसान जीवन बना तब का मर्द के आसान नहीं है। ना तो एगो काम ना करो, आज भर जैसे तू रेंगना कमाई तू बन जा आ मर्द हम बन जाता, माने मेहरारू तू बन जा मर्द हम बन जाता। ठीक बा, हम बननी तो ले हो। अच्छा चलो ठीक बा, तब न समझ में तारा आई जे के तरिया माने मेहरारू के जीवन होला मर्द के केना जीवन होला। चल हम रंगना कमाई बनली। बन गइल नु। हाँ। अच्छा जा पानी पटो। रंगना कमाई का जी है ना बे। अच्छा ई बता कि एगो तो सुबेरे उठो तारी 6 बजे किरिन जाग जाता, तब ओकरा बाद से ते अभी फूल में पानी डालता रे। ई बता कि जबले ते खाना ना बनैबी तबले हम खा के दुकानी पर जाए के तरिया लइकन के कपड़ा वही तरिया पड़ल बा, लइका सन के अगर कपड़ा ना खिंचाई तू पढ़े जइह सके तरिया, घर में झूला लागल बा। आय आखिर घर के झूला साफ कब होई? ते बता जे कोई गो घर के काम यही तरिया पड़ल बा, बर्तन उर्तन ते मोजलही नहीं। बस बस रंगना कमाई अब रहे दे। हम समझ गए कि मेहरारू के जिंदगी इतना आसान नहीं। हम समझत रही कि खाली खाए के बा आ पटाए के बा। हम ना जानते नहीं कि इतना कच कच करब। अच्छा बस बुझ गइल का आज कितना काम बा हम ना बनम मेहरारू ना। आ एगो बात सुन ना, हाँ जौन ते बतिया कहे वाला रहले उ हमरे मुंह से सुन ले। ना लास्ट में उ हमरे से सुन। ना ना हम ही कह देता। अच्छा तू ही कह। जौन तोनी के हौ एगो कामवा बानू कि कौन? बच्चा पैदा कइल, उ बड़ा खतरनाक बारी दादा। हम ना चाहम कि कबो मेहरारू के जिंदगी पाए। बाप रे बाप, उ माने तारा अब हमरा मालूम हो गेल कि मेहरारू के जिंदगी इतना आसान नहीं खेरे दा। नहीं खेनु रहे दे हाथ जोड़तन तूर। ना तो बन जाई तो भगवान कृपा करते तारा के अगला जन्म में हमार मेहरारू के बन के भेजते।